ए डाहर हमर क्षेत्र में पानी के नइ गिरे ले देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे। अउ अभी एक खबर आवत हे रतनपुर ले। रतनपुर ले बड़का खबर आवत हे। रतनपुर के क्षेत्र म पानी नइ गिरे ले किसान परेशान दिखत हे। आप मन ल बता दन के सावन के महीना म पानी के भरमार के जगह अकाल के स्थिति देखे ल मिलत हे। रतनपुर क्षेत्र म पानी के नइ गिरे ले किसान बिल्कुल परेशान दिखत हे। पानी के नइ गिरे ले खेत खार ले हरियाली गायब हो गई हे। पानी नइ गिरे ले खेत खार मन म दरार के स्थिति बनत हे। पानी नइ गिरे ले किसान मन के मुश्किल हो गए एकदम। तभी ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर रतनपुर लंग ले हमन बातचीत करबो। गुरुदेव सोनी जी। हाँ, बतावा। किसान मन, जय जोहार। जय जोहार। किसान मन कतेक नाखुश दिखत हे पानी नइ गिरे ले? अब ए दार तो मानसून के बेरुखी के असर ह किसान मन के चेहरा में सफा झलकत हे। खेती किसानी के काम म घलो पिछड़ गए हे। नहीं तो आन दारी पाछू बछर में अभी तक किसानी बुता जोरों में रहे, किंतु ए दारी पानी के नइ गिरे ले खेत मन ले हरियाली तो पूरी तरह गायब हो चुके हे और तेज गर्मी और उमस के कारण धान के जेन छोटे-छोटे पौधा उग गए रहिसे, ओहू मन अब मुरझा गए हे। ए दार हमर क्षेत्र में ऐसा लगत हे कि फिर सूखा अकाल की स्थिति निर्मित हो जाही। किसान मन के का कहना हे, पानी नइ गिरत हे तब? अब किसान मन के तो कहना यही है कि अब ए दार अकाल की स्थिति अब दिखत हे। अभी तक के अगर कहीं 15 दिन के भीतर कहीं पानी नहीं गिरिस तो अकाल निश्चित है, और अगर कहीं पानी अब गिर भी जाथे तो फसल मन का बीमारी के घलोक सामना करना पड़ही। ठीक है गुरुदेव सोनी जी, जानकारी बर धन्यवाद आप मन के। काहे हमर क्षेत्र के किसान मन पूरी तरह पानी वर्षा के ऊपर निर्भर है। अभी बेरा है एक ठन छोट ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।